एबे बर्तमान हमर महाभूमि पूजा करा होची खुदरुकुणी पूजा लास्ट बारी आज खुदरुकुणी रे भोग सब बांटा होचे बे समस्त सागर आछंदी भोग बांटा होची पाठे देले टिके जाइछु तू एक डली कोठा ओहो मुंडरे बारिला मो भोगटा काहे किलो मो भोगटा दे देलो हिटा हां एटा दियो भोग सारी गलानी भोग भी सारी गलानी सब जे जा घर को चलो भोग कर सारे